मालिक छोटी मालिक हमसे ऐसे गलती नहीं मालिक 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 मार सकता और मार मजा नहीं खाओ तो आवाज हमारा कान तक गुजर चाहिए बुझाए मार जोर से आओ और दूध लगा नीचे लगा मार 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 पैसे मारता ही इन्हें नहीं खाओ मजा नहीं खाओ तेरा आवाज हमारा कान तक गुजर चाहिए बुझाए बिना कुछ खाए गया नहीं जो देख के रहा होगा घर में लेके आओ मतलब खियावा कर रखे तो चला मालिक छोड़ी मार छोड़ी मालिक छोड़ दी ऑक्सीजन बोलती नहीं मालिक मामा और तू गलाने तो नहीं सर का आवाज नहीं गूंजता हमारे कान में आवाज गूंजे के चाहिए हमारे कान में बेल्ट से मारो जाओ मारी लगाई आप को मामा हिली नहीं खेवत कुछ खोले बनी कि ना पहले मारी एक काम करो देखो घरे कुछ खाए के बा लेके आओ रुकी लेके आओ तो नहीं लेके आओ मालिक खाइए मिला हो हाँ तो दो मामा के मामा बैठी दो मामा खाए दो मालिक खाई रख दे जी अब हमें ताकत आ बा हां अब दबा के मारो ले हां मालिक तनी पानी पी पियाओ मामा का पानी पियाओ तबे मामा में ताकत है तबे दो तीन और गिरा दियो मालिक तनी साहब पानी ना ऊपर ले जा लेके जा रख दो अंदर रख दो अब तो शरीर में एनर्जी आ रहा मामा तनी और दुगो लगाई थे के अच्छा दुआरी लगाई दुगो और मजा नहीं खावत भगिना एकरा के मुआई दे बका नेताजी शिमला मनाली घुमता नहीं अब तक नॉन कहता ये कहता नहीं थोड़ी जो सच वही कहता नहीं दो चक्कर और बड़ी मामा एक रखे नहीं छोड़ दी नेताजी तो बात बा जानेगिरी होता अपना हक खाती बात नहीं कर सकत हम बनवाई रे तोरा के गांव के मसीहा बड़का मसीहा बना तेरे गांव के थे हैं बताए तोरा कभी हम ये अभी हमारे दादागिरी देखले कहाँ बड़ी अब तोरा देखे अपन दादागिरी रुक जो बताओ दें तोरा के उसमें तनी के हमारे मार के नहीं जीत जाए तो मार दी हमरा के मामा अब लगे सारे दूध थापर तबे बुझाई सकते भगवान सब देखते नेताजी रुकिए एक मिनट बात को ले दी एगो जब जीतल बनी कौन कौन काम कइले बनी बताई तनी हमरा के तो कौन कौन काम कइले बनी देख तो घर बनेले बनी गाड़ी किनले बनी जमीन किनले बनी अब तक का चाहे रे इसे तो अपना खातिर कइले बानी जनता खातिर का कइले बानी बताइए हमरा के जनता खातिर मामा हां हमनी के जनता खातिर का कइले बानी तनी बताई तो भगिना हम ई सब का कइले बानी सन जनता खातिर हां कुछ तो याद तो आती नहीं आगो तक कुछ नहीं सन कइले जनता खातिर करे अभी राजनीति में आइला कितना दिन भइल बा मामा साल भइल बा 5 साल पूरा 5 साल नु भइल बा एगो हमरा के बात बताओ तोरा के खाना दियाओ तो प्रत्येक खबे की जनता खिएबे और हमने तो रखते नु वही जनता की सेवा करती जनता ही खिएती ना ये तो खाली कहे के बात बा बुझाए लेकिन कोई ना करेला ना तू करबा ठीक बा देखो तनी अगले इलेक्शन में तोरा और कोनो नहीं खेलौकत हम ही लौकत नहीं 500 रुपए देख के वोट खरीद ले बानी अब तो अपन जमीन लिखवा दी तोरा के 500 देख के वो तो लाखों करोड़ घर बनवा लेनी भगिना कुछ ज्यादा नहीं के बोलती पकड़ो काका पकड़ी उस सरवा हमार वोट काटा तलक हो एक के सरवा के मरनी है ठीक कोई नहीं और वोट कटना सर भगिना मामा इलेक्शन के टाइम बा तो हमनी के तो ये चेंज करे के पड़ी
ये तो हमहू सोचते नहीं मामा इलेक्शन के टाइम बा बहुत खेलने समाजा चले सन अब तनी उनको दिखाई पड़े लो पब्लिक के कि हमने काम कर चले सन मास्टरवा के चर्चा चलता काहे खातिर ये पता लगल है कि एक इलेक्शन में बहुत खरा करावता हूँ सब मास्टरवा के हाँ तो अब तो सोचे के पड़ी अपन रवैया चेंज करही के पड़ी लगता नहीं मुनी हमरो कान पर आइल ओकरा बारे में हाँ तो तभी 70 रुपये में रहे के पड़ी उहे सोचता नहीं हमहू हो हाँ नॉमिनेशन के डेट बिहान बा देखल जी बिहान का होता तो आज रात में घूमे के पड़ी रात में तो ना लेकिन वोट के टाइम पर तो पैसा देके तो सब बेचाए जे सन तो दो दारू पिया देवल दे 500 रुपया दे देवल दे आ जे सब वोट हमरा टेंशन मत थी मामा हाँ सब हो जाए सब हो जाए ठीक बा बढ़िया ठीक बा ना ठीक बा अरे हम सीधा साधा आदमी हई मास्टर जी रउआ ऐसा ईमानदार आदमी जिला जवाब मिलल मुश्किल बा का भाई का कहता सब कोई हाँ भाई तू सही कहता हाँ भाई तू सही कहता रह मास्टर जी ना बात के ले बानी कर्जा कैसे ले ले बानी कि ना कैसे झगड़ा कर ले बानी नाला उसको न लड़की से चक्कर बाटे चुप चुप तो बोले तो मिल जाएंगे क्या क्या बोले के बाद माफ करी भैया गलती से हो गल वो सब तो ठीक बा लेकिन हम ट्यूशन पढ़ा के कोचिंग पढ़ा के अपना बाल बच्चा के पोसे नहीं खियावे नहीं ये सब के चक्कर में पड़ जाए तो हमार घर द्वार के देखी हमार बाल बच्चा के खियाई रउए लोग बताई लोग और सब तक पूछी ना भौजी के सारा खर्चा हम देख ले हम इज्जतदार आदमी ना रहती न तो तोरा के ऐसा गंदा गाड़ी देती कि ते ही बुझती मास्टर जी एक बात पर क्या ध्यान देते हैं हम के बानी सुनो कितना अच्छा रही कि रउए लोग में एक आदमी केहू खड़ा हो जाई ओकर फुल सपोर्ट हमरा तरफ से रही हई एकरा घरे कोई वोट ना दी तो एक मेहरारू वोट ना दी दिन भर मेहरारू से लड़त रहेला वोट कहाँ से मिली घंटा में अरे चुप देखिए मास्टर जी हमें में कोई एक आदमी खराब हुई हूँ थोड़ा इतना असर कोई ना डाल पाई इससे अच्छा रहुए खड़ा होगी तीर्थेश जी रहुआ बात नहीं के समझ राते नु अपना मेहरारू से ये बारे में चर्चा कइले रहनी हो तो अब समझ में आयल ई राजनीतिक हमनी खातिर नहीं के बनल बनल बा मास्टर जी ये सोच नु एगो अच्छा सोच वाला आदमी के नेता ना बने देव जेकरा कारण पूरा समाज पर असर पड़ता रउए कारण कितना बच्चा के भविष्य बनल बा जब बात गांव पाइल तो रउआ पीछे हटत तनी ई बात ठीक बा रउआ ठीक करत तनी अरे वो बात नहीं के क्या भरे क्या बताई मास्टर जी नेतवा हमरा के हवेली में बुला के बहुत मार मरलक हो कौन नेता सरकार हम लोग दाग तो लोग तो ही नहीं थे मास्टर जी तनी फोन आवता ऐसे जगह मोड़ले बैठ चला दिखाई नहीं किसी को अच्छा गाँव पे मन लगा का ओ देखी मास्टर जी आजकल तानाशाही चलता तो ये चाहता नहीं अगला 5 साल तक ये चलत रहे काम तो पूरा लहरत हुई अरे अपन के रहनवा तो सुधार ले ना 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 ये बताई रहुआ आज ओकरा के मोला कल हमरा के मैं परसों रहुओ के मार सकता हाँ हाँ बात करू बस ठीक कहत तनी मास्टर जी अब लागत रहुए उ नेता के घमंड टूटे के पड़ी लागत तो मामला गंभीर बा रात के एकरा बारे में विचार करतनी ठीक बा मास्टर जी कल हमनी के नॉमिनेशन भरल जाई मास्टर जी काल चाय पानी की व्यवस्था रही नू और कल धूमधाम से नॉमिनेशन भरल लिए हमनी के और तोरा पता लागियो कोई टक्कर के उम्मीदवार खराब भइल बा हम 10 बजे तक ले तक कोचिंग करावे नहीं ओकरा बाद चल जी नॉमिनेशन भरे हाँ हम सुबह तो दिन भर खा लिए पानी से समोसा तक किया
हाँ हाँ मास्टर जी कल कॉल करे। हाँ हाँ उसको कहाँ कहाँ मरला खाती हाँ क्यों मार दे लगे बाबू कागज दिखा तुम। बुक छाप बाते चलो पार्टनर चलो, बुक छाप मिल गया है। मामा देखिए हमने के पेपर ठीक बा, तो माथा चिन्ह दे हमने के और हमने पर शूट करो वन छाप मिलल बा। चले कहाँ नमस्कार, हम गुड्डू शर्मा आपके गांव से विधायकी के चुनाव लड़तनी। जमुना के चुनाव चिन्ह बा बुक छाप। आप सब जाके हमरा के 1 नंबर ही बटन पे हमार चुनाव चिन्ह बा बुक छाप, जाके बटन दबा के हमरा के अब बार विजयी बनाएम लोग। काहे कि 5 साल से रुआ लोग तो काम देखले बानी कि का भइल बा। तू राजा शर्मा कुछ पिछले 5 साल से जीतल बड़ा, रुआ देखबे कहीं लोग कि रोड पे पूरा पानी बहता, नाला रोड से ऊपर बा, पता नहीं कैसे कैसे काम करावता। तो वो लोग यही से सोच समझ के वोट देम लोग। अब फिर जे कैंडिडेट अच्छा लगे वो करे के चुनेम लोग। रुको जरा सबर करो। प्रणाम, हम राजा शर्मा। हमारे चिंते बहन लोग, हमारे लोग के 5 साल से विधायक बने ये गांव के, तो वो लोग हमरे के जिताएम लोग। हम अच्छा काम कराम गांव में, जगह जगह घर पास नहीं कर सब घर पास करा देम। हमने के चुनाव चिन्ह बा बंदूक छाप, तो वो लोग सबको जिताएम लोग। जेकरा जेकरा दारू पिए को ना आज हमरा वेली पर ठीक बा 500 रुपया दारू मिली। अब वोट हमरे के देम लोग, बुझाएल ना? तो देखते बने लोग, बुझाएल? चले के मामा घर में क्या हुआ? हमने के रहुआ गांव से विधायक के चुनाव लड़ता है सब। पहले आन तो के दे देम 1 नंबर पर बा किताब छाप, ठीक बा भैया? केहू घर में बा? देखी अली हमने के चुनाव चिन्ह बा किताब छाप। रहुआ लोग तो 5 साल देखबे कहीं यहाँ लोग। राजा शर्मा वाला हम खा रहा था, हमने के 1 नंबर पर किताब चिन्ह बा। रहुआ लोग ऊपर वोट देम लगू ना, तो कि गन छाप से खरा बा राजा शर्मा। बात समझते बन लोग? ठीक बा। भाई लोग हम जीत गए बनी 5 साल खातिर हमारे राज चली। हम अपना गांव को पूरा सुधार दें। हेलो मामा, हार गेले सन। लागत लोग अच्छा काम करे के चाहत लोग को अच्छा काम करते तो हमने भी जीतते सन। तो हम लोग से वो विनती बा, इलेक्शन में खड़ा होते नहीं लोग, लेकिन अच्छा काम नहीं करत लोग, तो कैसे जीते हम लोग? अच्छा काम कर लो, जरूर जीते हम लोग। अच्छा काम करी लो, बढ़िया से देखभाल करी लो, गांव के सुरक्षित रखी लो।
पूरा गांव के काम बढ़िया से ढंग से करी लोग। ये हमने के मान्यता बा कि अच्छा काम कर लो। आज हमने का हार के मन बहुत बुरा लगा था। का बताई सब तुम्हें के मन मंगल भवन